जमंत जी के कहल गए कि जाई रउआ तो ये दल के मंत्री बनी जाई समुद्र के पार करके माता सीता के पता लगा। जमंत जी कहनी कि हम 400 जोजन समुद्र पार कर जाई लेकिन हमरा लौटे के चांस कम बा। तब हनुमान जी के बल बुद्धि के बड़ाई लोग कैलस। ओही जैसे हनुमान जी चलत नहीं गीत के भाव कैसे रउए में भरल बा गुनमा रउए में भरल बा। ये हनुमान जी सब गुनमा रउए में भरल बा। कैसे कि रउए में भरल बा गुनमा अरे रउए में भरल बा गुनमा रउए में भरल बा। ए हनुमान जी सब गुनमा रउए में भरल बा। ए हनुमान जी सब गुनमा रउए में भरल बा। हनुमान जी सब गुनावा रउए में भरल बा। बाबा ए हनुमान जी सब गुनावा रउए में भरल बा। ई भाव योही भाव बा। धोती पट धरिया पहनले कन्हवा पर चदरिया हो बबरिया न जाने कितना साल पहले के ही गीत बा। केहू वीर लोग पहलवान लोग राजा लोग जाए तो अपना एकर मोल रखे। धोती पाट धरिया पहनले कन्हवा पर चदरिया हो बबरिया झरलेना तो घूमत हुई है कवन सहरिया हो बबरिया झरलेना। होई है कवन सहरिया ओ बबरिया झरलना। ए हनुमान जी सब गुनावा रउए में भरल बा। हनुमान जी सब गुनावा और का बा। फानी के समुंदर बाबा चली गई लंका रावण रंग आवाज के बजा गई डंका। भगवान जब हनुमान जी जब लंका में प्रवेश कोई नहीं तब देखा तनी कि शनि महाराज को उल्टा करके गाड़ देले बा। मुड़ी नीचे कैले रहे शनि महाराज के आ गोड़वा ऊपरे कर देले रहे। तो सबसे पहले शनि महाराज के मुड़ी ऊपरे कर दिहनी गोड़ नीचे कर दिहनी। शनि के प्रकोप जब लंका दरबार पर कोई का भई फानी के समुंदर बाबा लंका बा में गइला। वीर राजतिनिया लंकनी के मुआइला।
भरल बा गुनवा हाय राम रउए में भरल बा गुनवा रउए में भरल बा गुनवा रउए में भरल बा हे हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हे हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा रउए में भरल बा बाग रे बगीचा फूला बड़िया उजरला बाग बग बड़िया फूल बड़िया उजरला जितना भी उनकर फुलवारी रहे रावण के सब तहस नहस कर दिया कहाँ बाड़ी सीता मैया खबर लिया वाला कहाँ बाड़ी सीता मैया खबर लिया वाला रणबीज सागर जी से रणबीज सागर जी से तोहरे में भरल बा रणबीज सागर जी से भजन गवला गुनवा तोहरे में भरल बा तो ए हनुमान जी सब गुनवा अरे रउए में भरल बा हनुमान जी सब गुनवा